जइसे एक जगह बड़ा सुंदर दृष्टांत हे। एक झन दीदी के होइस नवा नवा बिहाव। अब कथा कहि कहि के त दीदीच मन के कथा बतात हंव। दीदी के होइस नवा नवा बिहाव, अउ बिहाव होय के बाद 4 महीना ल अपन ससुराल में रिहिस। एक दिन अचानक ओकर मइके ले बलावा आइस, अउ अचानक मइके ले बलावा आइस त अपन पति ल बिना बताए रब ले आगे, घर में नइ रिहिस त। अब ओकर पति बिचारा घर में आइस त देखिस त ओकर पत्नी नइ रहय गा। एक दिन रिहिस, 2 दिन रिहिस, 4 दिन रिहिस, तहन वो सोचथे, "महूं जातेंव का ते, महूं जातेंव का ते," अइसे सोचत सोचत चल दिस अपन ससुराल, अपन पत्नी करा। अब ओकर पत्नी करा गिस, अब वो बिचारी, ओकर पत्नी अपन पति के बड़ तारीफ कर रहय कि मोर पति अइसन हे, मोर पति अइसन हे, बड़ा योग्य हे, बड़ा समझदार हे। अउ हर माईलोगिन अपन अपन पति के तारीफ करथे, भले पहिली पहिली करही नवा नवा में, बाद में खिसियाथे, "ये ह तो अइसे कहिके।" लेकिन शुरू शुरू में कम से कम तारीफ करथे। नवा नवा जाही तब गा, "हव, हमर घर के अइसन हे गा, हमर घर के वइसन हे गा।" अब वहू बिचारी तारीफ करे रिहिस, तारीफ करे रिहिस, जाए के बाद में देखिस तब बस त उहां बइठे बइठे ल दिन, बइठे ल देख बाद में ओकर घर के मन किहिन कथे, "ले एकर बिचार ला, अब ते 4 महीना ल रहे एकर संग में, त ते जानत हस का का खाथे तेला, त का खाही, त एकर बर तिही बना।" अब वो बिचारी हा सोचिस लकर धकर में का बनांव, त वो पूड़ी बनइस कथे ओकर बर, पूड़ी सोहारी रोटी। पूड़ी बनइस, तइहा तइहा के बात हे, आजकल के होतिस त चपके के फटाफट चपक दे। वो समय चपके के नइ निकले रिहिस, त पहिली के मन पूड़ी बनाए त ओला अइसे बेलना में बेले, अउ बेलना में बेल के गिलास में काटे, अउ बीच बीच में तीन टोंकिया निकले तहू ल डार दे। बेलना में बेले आघू के मन, हऊ मन लइका लइका रहन नान नान त बेलना में बेलन। अब बेलना में बेलिस त पूड़ी जादा बड़े बड़े नइ रिहिस हे, अड़की अड़की रिहिस हे। गिलास के काटलो कतिक बड़े रही। अब वो बिचारी मस्त एक थारी ओकर बर पूड़ी दिस, तीर में सब्जी दिस, अउ सब्जी दिस, वो अघाय भुखाय गे रिहिस हे रेंगत रेंगत। अभी असन होतिस त फटफटी में जातिस, फट ले अमर जातिस। वो समय ये सब व्यवस्था नइ रिहिस, रेंगत गे रिहिस। अब वो रेंगत गे रिहिस तब का करे, देखिस एक थारी पूड़ी ला, जादा बड़े बड़े नइ रहय, नान नान रिहिस हे। वो बिचारा धरिस सइघो पूड़ी ल धरे एक ठन ला, अउ ओमे अइसे सब्जी लगाय, अउ एक ठन ला एके घांव गुमेट के एक कांवरा म खाय, एक ठन ला एके कांवरा म खाय। ओकर सारी सारा मन देखे नहीं त मन व्यंग में हांसे कथे, "देखे देहाती ह, आय, एक एक ठन पूड़ी ल सइघो सइघो खात हे। अरे उही ल कम से कम तोड़ के खातिस।" अब वो बिचारा भुखा रहय, कहां देखे हांसत हे ते मन ला, अपन खवई में लगे हे, लेकिन ओला ओकर पत्नी देखे भीतरी में रांधत रहय ते ह। अब वो रांधत रांधत देखे, हांसे तब ओला बड़ा खराब लगे, "ओहो, मैं एकर अतिक तारीफ करे रहेंव, चना के झाड़ में चढ़ाय रहेंव एला, अब ए सइघो सइघो खात हे।" वो सोचे मोर डहर ल देखतिस त मैं इशारा करके बतातेंव अइसे के। लेकिन नइ देखे गा, दू चार ठन ल खइस, खाय के बाद में एक कन पेट ह भरिस नहीं त देखिस कथे अइसे नजर ल घुमा के, त ओकर पत्नी भीतरी में रांधत रहय, भीतरी में रांधत रहय, तिहां ल वो इशारा करके बतइस, "कम से कम दू कुटकत करके खा, सइघो सइघो गोंजत हस।" इशारा में बतइस, बोल के नइ बताय, "दू कुटका करके नइ खाते?" अइसे कहिके दू ठन अंगरी ल उठइस। अब दू ठन अंगरी ल उठइस नहीं, तब वो ह उल्टा समझ गे कथे ओला। उल्टा समझ गे, एक ठन खात रिहिस ते भला। अब वो सोचथे, "देख तो हमर घर के कतका मयारू हे, थके मांदे आहस, एक ठन खात हस, का होही, दू दू ठन खा," कहत हे अइसे। वो ह दू कुटका करके खा अइसे किहिस, त वो समझथे दू दू ठन खा कहत हे। अब एक ठन खात रिहिस ते भला, तरी में एक ठन पूड़ी ल राखिस, ओकर ऊपर सब्जी लगइस, ओकर ऊपर अउ एक ठन पूड़ी ल राखिस, दू ठन ल एके दारी। अब दूनों ल एके दारी मुरकेट के मुंह में भरिस। ओकर मुंह में कई बेंदरा असन फूल गे आजू बाजू। में कई बेंदरा मन खाथे त आधा ल अइसे बाजू में धर रथे नी, तइसे ओकर मुंह फूल गे गा, बड़ा विचित्र। ओकर माई लोगिन देखिस त कथे, "गा, एला समझाना बड़ा कठिन हे।" हत तेरे के अइसे कहिके माथा ल धरिस ओ। ओकर माई लोगिन ह माथा ल धरिस, अउ माथा ल धरिस तेला अउ देखत रिहिस हे। माथा ल धरिस तेला अउ देखत रिहिस हे, अउ ओला उल्टा समझ गे। वो हत तेरे के अइसे कहिके माथा ल धरिस, त ये समझिस दुरिहा ले कि ये कहत हे हमर घर के एक पूड़ी हे, पूजनीय हे, त खाय के पहिली एकर पूजा कर ले। आधा खा डार रहय, त ओकर बाद में आचमन करिस, ओम पवित्रम पवित्रो। अउ जय भगवान अइसे कहि पाँव परिस। ओकर माई लोगिन कथे, गय रे, एला समझाना बड़ा कठिन हे। लेकिन ओकर महिला बड़ा चतुर रिहिस, अउ चतुर रिहिस, तब ओकर महिला हर चूल्हा के संग में गोठियाइस। अब चूल्हा काकरो सुनथे, नइ सुने, लेकिन चूल्हा के संग में गोठियाइस, हत रे चूल्हा, उही ल पहिली जरत रहे तइसने जर। काबर एकदम भर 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 जरत हस? केहे के मतलब बिना समझाए एक एक ठन खात रहे, तिही ठीक हे। समझाना तो अउ उल्टा होगे, दू दू ठन ला गोंजत हस एके दारी। त संत मन किहिन कि समझाना कोन ला? त जे समझदार हो। राजा दशरथ बार बार किहिस कि कैकेयी अइसन तोला का दुख पड़े हे, लेकिन माता कैकेयी बात ला नइ मानिस। एके ठन बात रखिस कि मोला ते दू ठन जे वरदान दे हस, वो वरदान ला दे। कोन से वरदान किहिस? त सुनहु प्राण पिय भावत जी का, देहु एक भरतहि टीका। हे प्राण प्रिय, यदि ते मोर से प्रेम करथस त मोला केवल एके ठन वरदान दे। का वरदान? त भरत ल ते राजगद्दी दे दे। राजा दशरथ हंसी खुशी से प्रसन्न होगे, तैयार होगे कि कैकेयी, मैं तो अइसने सोचे रहेंव कि राम ह बड़े त उही ल दूं अइसे कहिके। ते यदि कहि दे रहते इही बात ला, त मैं भरत ला राजगद्दी दे रहतेंव। अउ दूसर वर का हरे? त मांगव दूसर वर कर जोरी, पुरेवहु नाथ मनोरथ मोरी। दूसर वरदान का हरे? त मैं हाथ जोड़ के मांगत हों कि राम ला 14 साल के वनवास दे दे। तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। जब राजा दशरथ सुनिस राम ला 14 साल के वनवास, त जे खड़े रहिसे, वो दनाक ले भुइयां में गिर गे। भुइयां में गिर गे। राजा चेत ले विचेत होगे। तब बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि कौने अवसर का भयो नयउ नारि विश्वास। कोन से समय रहिस, अब ये कोन से समय आगे? वास्तव में नारी मन के दुनिया में कोन विश्वास करही? अउ सज्जनों, वास्तव में माता कैकेयी जे दुनिया में अतका कलंक ल सहिस, ये दुनिया के अतका कलंक ल सहिस, अपन सुहाग के बलिदान दिस माता कैकेयी। काकर बर? हम सब बर। ये दुनिया में आज तक ले कोनो अपन बेटी के नाव ल कैकेयी नइ राखिन। के एकाध झन इहां कैकेयी नाव के हो? तुम्हर गांव हावे? कोई कैकेयी नाव के नहीं। भले सुमित्रा मिलही, कौशल्या मिलही, सीता मिलही, गीता मिलही, लेकिन कोई कैकेयी नाव के नहीं। काबर नहीं हे? त उही दिन ले कैकेयी नाम ला आदमी बैर समझ लिस कि कैकेयी रहिस तेकरे सेती राम ला 14 साल के बनवास होइस। अउ वास्तव में माता कैकेयी काकर बर मांगिस? त केवल अपन बर नहीं, कि ये समाज के हित बर, ये दुनिया के हित बर माता कैकेयी 14 साल के भगवान राम ला वनवास मांगिस। राजा दशरथ भुइयां में पड़े हे, आंखी डहर ले आंसू बोहावत हे, राम के नाम ला जपत हे। आवव चलन एक भजन, बोल सियावर रामचंद्र की जय। हाथी मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। हाथी मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। कैसे हाँसथो नोनी मन वो? एकर अर्थ जानथो? बता दे। वैसे अहू हल्बी के ही भजन हरे। हाथी मुंडिया मने भगवान गणेश के ओकर मुड़ी हर हत्थी असन रथे, रथे नहीं? इहाँ गणेश भगवान मड़ाथो नहीं गा? मड़ाथो, मड़ाए करो। हमर डहर कतको गांव नी मड़ात हे, अउ जेमन नी मड़ात हे नी, तिहां हाथी मन आके परेशान करत हे। त हाथी मुंडिया बने, भगवान गणेश के मुड़ी हर हाथी असन रथे। अउ मैं तो गांव के रहवइया मन देखथों, जेमन धन्य हे। गांव में कोनो एक ठन हाथी आगे नहीं त गांव भर के हाथ जोड़ के खड़े हो जाथे। एक ठन हाथी आगे गांव में, आघू आए हाथी वाला मन घुमाए ला, गांव ठनन ठनन कहूं बाजे नहीं, त गांव भर के सब के सब हाथ जोड़ के खड़े हो जाए, "जय गणेश भगवान, जय गणेश भगवान", अइसे कहिके। कतको दाई माई मन सुपा सुपा धान चाउर ल धर के निकाले। कतको झन मन तो ओकर टंगरी तरी बल बुलके ल कहाय, "बुलको रे", लइका मन ला। गांव भर के हाथ ला जोड़ के हाथी के आगे पीछे खड़े रथे, लेकिन गांव भर के कुकुर मन ओकर भुंकत भुंकत पीछू पड़े रथे। अब हमन ला समझ नहीं आए, कुकुर मन ला का परेशानी होथे हाथी आए। कुकुर मन के भाषा ला हमन नहीं समझन, हमर भाषा ला कुकुर मन नहीं समझे। अब यदि समझतिन अउ पूछतेन, त ओमन अतकिच कतिन के हमला हाथी से कोई परेशानी नहीं हे, हमन ला हाथी से कोई परेशानी नहीं हे, त काबर भूंकत हो? त ओमन कतिन कि हमन ला तो ये गांव भर के हाथ जोड़ के खड़े हे, तिकर मन से परेशानी। अउ सही में पशु में जतका हाथी के आगे हाथ जोड़े जाथे, ओतका अउ कोनो पशु के हाथ नहीं जोड़े जाए। आज तक ले कोनो कुकुर के आगे में हाथ नहीं जोड़े जाए, कुकुर देव। त सज्जनो, हाथी मुंडिया बने, भगवान गणेश के मुड़ी, अउ बोमला पेटा, बोमला पेटा माने भगवान गणेश के पेट। पेट ह ओकर बड़े रथे, गणेश भगवान के। अउ लेड़ी लेवता, लेड़ी लेवता माने जानत हव? नहीं जानो? पहले विचार लगा के। भैया माने रहे के माने का था? लेड़ी लेवता माने मुसवा। हाँ। ए नोनी मुसवा के चल कहीं नहीं। एक जगह पूछे त मुसवा लेड़ी अइसे कहा। त मुसवा लेड़ी थोरे भजन कही गा। तब वो मुसवा लेड़ी अइसे कहा। लेड़ी लेवता माने भगवान गजानन के हाथ में जे लड्डू के भोग रथे ते हरे लेड़ी लेवता। ये भजन के भाव हे, नित जाबो तहन कोन जनी दई का का लेड़ी किहिन ते नी समझे, अइसे मत कहू। अउ चलो सबके सब बढ़िया ताली बजा के सहयोग दो। हाथी मुंडिया, बोमला पेटा, लेड़ी लेवता। हाथ जोड़ पाय पड़ुन जुहर गणेश देवता। हाथ जोड़ पाय पड़ुन जुहर गणेश देवता। हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। हाथ जोड़ पाय पड़ुन जुहर गणेश देवता। हाथ जोड़ पाय पड़ुन जुहर गणेश देवता। हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। हाथ जोड़ पाय पड़ुन जुहर गणेश देवता। हाथ जोड़ पाय पड़ुन जुहर गणेश देवता। हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। हाथ मुंडिया बोमला पेटा लेड़ी लेवता। हाथ जोड़ पाय पड़ुन जुहर गणेश देवता। हाथ जोड़ पाय पड़ुन जुहर गणेश देवता। रे रे ला, रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला। रे रे ला, रे ला, रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला। ला री री लो यो री ला री री ला। री री लो यो री ला री री ला री री ला री री लो यो री ला री री ला। री री लो यो री ला री री ला री री ला री री लो यो री ला री री ला। इस खोड़पा उस खोड़पा खोड़पा लो पपाया। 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 नोना पोन मोनेरा करमा ददरिया, नाना बाई, नाना बाई कोलार, नाना कबीर ना, नाना बाई को। नोना पोन मोनेरा करमा ददरिया, नाना बाई को। नाना बाई कोलारो, नाना कबीर ना, नाना बाई को। नोना पोन मोनेरा करमा ददरिया, नाना बाई को। नाना बाई कोलारो, नाना कबीर ना, नाना बाई को। नोना पोन मोनेरा करमा ददरिया, नाना बाई को। नाना बाई कोलारो, नाना कबीर ना, नाना बाई को। लखन सिया रामचंद्र की जय। कवने अवसर का भयउ, गयउ नारी विश्वास। जोग सिद्धि फल अछत तरु, जितहि अविद्या नाश। सज्जनों, बड़ा सुख के समय हे। अयोध्या नगर के रहवइया मन बर मानो जइसे उंकर तपस्या के फल मिलने वाला हे। का हरे फल के? त तपस्या के फल राम राज्य के रूप में पूरा अयोध्या नगर में फैलने वाला हे। लेकिन बड़ा विचित्र दशा माता कैकेयी, उही समय में अयोध्या के जतका खुशी रहिसे, आनंद रहिसे, वो आनंद ला छीन लिस। अउ माता कैकेयी केवल अपन बर नहीं, काबर ये तो वो कैकेयी हरे, जे भगवान राम पहिली ले कहे रहिस कथे कि माता मैं ये दुनिया में नर लीला करे बर जावत हों, अउ नर लीला करे बर जात हों त ओमे तोर सहयोग के मोला जरूरत हे। का सहयोग के बेटा किहिस? तब माता कैकेयी ल किहिस कि हे माँ, मोला ते 14 साल के बनवास मांगबे। भले ओकर बर ए संसार के तोला कलंक ला सहे ल पड़ही, अउ सही बात हरे। काबर? दुनिया में भगवान राम नर लीला करत हे, अब आज के नर मन हमन सबके सब रामलीला करत हन। संत मन किहिन कि भगवान ह बने करिस अपन लीला, लेकिन अभी के आदमी मन कहाँ करथन? लीला ल घलो करबो, त उहू में कतको झन लीला ल करही, तहू में घलो कतको झन गड़बड़ सड़बड़ कर देथे। एक जगह के बात हे, बड़ा सुंदर रामलीला होत रहय, अउ रामलीला में प्रसंग सुंदरकांड के चलत रहिस हे, जिहां हनुमान हर माता सीता ला खोजे बर लंका में गे हे। रावण माता जानकी ल चोरा के लेजे हे अशोक वाटिका में। अब उहचे के प्रसंग चलत रहय, माता सीता बने रहिस हे, हनुमान बने रहिस हे, हनुमान मंच में निकलिस, गांवे गांव के मन करत रहय लीला ला। त गांव के मन सबके सब देखे बर आइन, जतका गांव के रहय ते मन सबके सब देखे बर आइन, "ए दई, हमरे लइका मन करत हे, चलो देखन पहिली।" हनुमान बने रहिस ते निकले रहिस अउ "जय सिया राम" अइसे कहि कूदत रहय मंच में। वो डहर जाय, "जय सिया राम", ये डहर जाय, "जय सिया राम।" एकर बाद पारी रहिस काकर, माता सीता बने रहय तेकर। अब वो भीतरी में बइठे, पर्दा के भीतर में थर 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 कांपत हे। "ये ददा, पहिली बार निकलत हंव, बोले ल सकूं कि नहीं सकूं?" अउ सही में आदमी पहिली मंच में निकलही नहीं त वो थरथराथे, डर के मारे कांपथे हाथ गोड़। सीता बने रहय ते विचार लगइस, बोले ल नहीं सकूं, काबर मोर रोए के पारी हे, कइसे करंव? त वो सीता बने रहय ते ह एक कनी गांजा पियई आय कथे गा। वो सोचथे, एकर निकले के पहिले एकाध दम गांजा मार लेथंव, अइसे कहिके गांजा ल पीहूं त फटाफट बोलही। अब ये बिचारा ये डहर हनुमान कूदत हे, अपन लकर धकर गठिस गांजा ला, अउ चिल्लम में भरिस, अउ झिकत रहिस माचिस मार के। पर्दा उठइया देख पारिस ओतकी बेर, ये झिकत हे, झिकत हे, अइसे कहिके देखिस रब ले, पर्दा ल उठा दिस गा। पर्दा ल उठा दिस रब ले, जनता मन डहर सबके सब दिखिन, आँखी ल मूंद के झिकिस एक चिल्लम ला एके घांव में पूरा। एक चिलम ला एके घांव म झिकिस, अब आँखी ल उघारिस त देखिस त जनता मन दिखत रहय सबके सब। अब चिलम ला अइसे धरे रहिस ते छोड़ दिस, चिलम ला छोड़ दिस, अब हाथ ला जोड़ दिस। अब इहां तक तो बन गे, अइसे करके झिकथे गांजा ला, तब अइसे चिलम ला छोड़िस, अब हाथ ला जोड़िस। लेकिन अब हनुमान देखिस त निंग गे भीतरी डहर, मोर पारी खतम हो गे। अब काकर पारी? त सीता के पारी, रोए के रहय ओकर पारी। अब वो रोए के शुरू करिस, "ते मोला कइसे भुला गे राम", अइसे कहिके रोए के शुरू करिस। जइसे रोए के शुरू करिस त ओकर मुंह ले भक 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 कुहरा निकले कथे। काबर? एक चिलम ला पूरा पिए रहय ते सबो पेट में रहय, कते बल निकलतिस ओ? रोए के शुरू करिस त मुंह बल निकले। देखइया मन उलंड उलंड के हांसत हे, गए रे। लंका जरे नहीं हे अउ सीता के मुंह बल कुहरा निकलत। कोन जनी लंका जरही त का निकलही? त हम सब आज ये दुनिया में रामलीला करथन, लेकिन वो राम संसार में आके नर लीला करिस। हम सब ला ये सीख दिस कि वास्तव में एक माता ला कइसन होना चाहिए, पिता ला कइसन होना चाहिए, पुत्र ला कइसन होना चाहिए। अउ सज्जनों, जे जीव ये भाव ला समझ गे, ओकर जीवन धन्य हे, ओकर घर में कभू दुख नहीं आय। आवव चलन इही भाव के साथ एक भजन, आ भजन के संग आप सबसे विदा। एक बार जोरदार जयकारा हो, बोल सियावर रामचंद्र की जय। आवव चलन, होली नजदीक हे, त होली भजन आप सबके बीच में। एक बार बने हाथ ला उठा के सबके सब होरी हो अइसे कहना हे। होरी हो। समय समय में होत है समय समय के बात। अजी समय समय में होत है समय समय के बात। कोनो समय के दिन बड़े, त कोनो समय के रात। समय समय में होत है समय समय के बात। राम जन्म के दिन बड़े, त कृष्ण जन्म के रात। बोल कृष्ण भगवान की जय। ओ मत करव हो गुमान, मत करव अभिमान, कि श्री सीता राम ला जपत रहिहव ना। अउ ये श्री सीता राम ला जपत रहिहव ना। निवेदन, सबके सब दीदी मन, भैया मन, ताली बजा के सहयोग, ताली बजा के, मत करव गुमान, मत करव अभिमान, श्री सीताराम ला जपत रहिहव ना। मत करव गुमान, मत करव अभिमान, श्री सीताराम ला जपत रहिहव ना। मत करव गुमान, मत करव अभिमान, श्री सीताराम ला जपत रहिहव। अरे मत करव गुमान, मत करव अभिमान, श्री सीताराम ला जपत रहिहव ना। मत करव गुमान, मत करव अभिमान, श्री सीताराम ला जपत रहिहव ना। अरे श्री सीताराम ला जपत रहिहव ना, श्री सीताराम ला जपत रहिहव ना। श्री सीताराम ला जपत रहिहव ना, श्री सीताराम ला जपत रहिहव ना। श्री सीताराम ला जपत रहिहव ना, श्री सीताराम ला जपत रहिहव ना। श्री सीताराम ला जपत रहिहव ना, श्री सीताराम ला जपत रहिहव ना। अरे मत करव गुमान, मत करव अभिमान। होरी है। मत करव गुमान, मत करव अभिमान, श्री सीताराम ला जपत रहिहव ना। मत करव गुमान, मत करव अभिमान, श्री सीताराम ला जपत रहिहव ना।